वोट दे दे सब। हां ओए काना के में पड़ल बाड़े रे। पहलवा धोखा देवे चल गेल ओकरा से। अरे चल हो खाइए पहले ताश खेल खेल। बोल कथी बोलबे। देखबे कि ये बलाइन मार दे। चल 200 से बलाई। चल 200 से। चलो 2000 से बनाइन बा आओ 2000 से। चल चल हमरो बनाइन बा 2000 से। चल 2000 से। रोक हम देख के खेलम। चल हम मदीना चल चल साला हम 4000 रुपया हमरे हाथ से बा। चल हमको चल 2000 से हमको बा फिर अरे बंदी ना कर देख के ना खेलबे सो ना चलो सर यहाँ पैसे कम हो गेली। चल हम पैक जाता नहीं खेल से तो चल अब हेतला से बा। पैसा नहीं कमे से चल भाई फिर इतना से बा हम ओए हम देख के चला चल हम पैक बानी चल हमरा फिर बंदी बा। भाई कथी तू देख ले कथी का फसंग बा कथी कौन जा भाई जमीन बानू जमीन बेच के लल चल जमीन कौन जाए चल चल केतना के चलो जमीन फसे केतना जमीन 4 काठा जमीन बेचे चल चल हमारे में पैसा तो दियो पलटी कर न खा एक का दुगी एक का चार तो का फाक दिन आज सब ए किरे रुक पैसा दे पति को दूंगा पति को दूंगा ना ए गाल गुना आराम से अरे साला इतना चल बा